अउ सिधवा पति पाए टूरी कीरा परे तोर चाल रे। रहो, पिछले साल असन राउत नाचा के आर्डर यहू साल ले डरे हों मैं। अउ ये साल हमन ला नाच देखाए बर रायपुर जाना हे। अउ एडवांस घलो लान डरे हों, त ए साल भारी जम के प्रैक्टिस करे लागही बेटा। वो का हे, रायपुर असन जगह म जाके अपन बेइज्जती थोड़ी करवाबो जी। बने कहाथस कका, बेइज्जती नहीं, तहलका मचा देबो। वाह, त हमर मेन दोहा परइया साले डोमा ह त आएच नहीं हे। त फोन करके बलाव न रे, ओकर बिना तो जमेच नहीं। एकदम जोर शोर से तैयारी करे लागही भाई, तब बनही। रहा साले करा, मैं फोन लगात हूँ। कहाँ हस बे डोमा? सेप्टिक में भाई। त सेप्टिक में कइसे करथस बे? सेप्टिक में का करही बे? चीची करत बे। हत रे साले लेदरा। का बात हे तेला जल्दी बता बे। अबे राउत नाचा के तैयारी करे बर कका बुलात हे, निपट के जल्दी आबे। ठीक हे, फोन रख बे, जल्दी आत हूँ। सब कोई आ गे हो ना? चलो चालू करो बे अब। हाँ कका, हाँ। अबे भंटी, निशान ला कस के गतकाबे साले, मस्त सारा दोहा पारत हवे। अबे ते निशान के टेंशन झन ले। तहूँ अरे माखुर, तासक ला बने बजाबे। अबे ते पहले दोहा ला त पार। अरे रे रे भाई रे। हे। अरे पर्री पर्री दिखथस टूरी पाउडर लगाए गाल रे। हे। अउ सिधवा पति पाए टूरी कीरा परे तोर चाल रे। वाह, बड़ मजा आ डोमा भाई, अउ दोहा पार ना भाई। अरे सबके लौठी रिंगी चिंगी, मोर लौठी कुसवा रे। अउ धर बांध के डौकी लानेन बंटी बर, वहू ल लेगे चोटी मुसवा रे। बे साला डोमा काय कहेस रे? साला इसने आन तान दोहा पारबे ना त मैं नहीं बजाओं निशान पिसान। एक तो साले ले दे के डौकी मिले हे, उहू ल साले ते मूसा मन कर चोरी करवावत हस। अबे निराश झिन हो ना बे, ये दोहा हे रे बे। अइसने ले भाई, नी पारवान से इसने। ले बे चल, अभी हम मस्त वाला दोहा पारत हों। अरे, अरे भाई रे। हे। हे। अरे राम धरे धनुष रे भैया, रावण धरे तलवार रे। धुन, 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 धुन। हे। अरे सबके डौकी लुगरा पहने, मोर डौकी सलवार रे। धुन, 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 धुन। चल बे माखुर, फेर तो ना पड़ पड़ी, ठिकाना नहीं परत रे। चल एक ठना लास्ट वाला दोहा हे। अरे पर नदी, ओ पर नदी बोरी गाय रे। हे। अरे रउत टुरा सूत भुला गे बेंदरा दुहे गाय रे। भई रे लइका हो, आज के लिए इतना काफी है, फिर अगले दिन फिर तैयारी करो। त संगवारी हो, कभी दोहा जोरदार लागिस, त कमेंट बॉक्स में जरूर बताहू। वीडियो ला लाइक, शेयर और चैनल ला सब्सक्राइब जरूर करना।